اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم ام المؤمنین حضرت خدیجہ رضی اللہ عنہا نبی پاک کے ازواج مطہرات ہماری اماں، ان کے بارے میں بیان کرنے لگا ہوں، آپ سماعت فرمائیں۔ حضرت خدیجہ رضی اللہ عنہا عرب کے معزز ترین قبیلے قریش سے تعلق رکھتی تھی۔ ان کے پردادا کا نام کسی تھا، جو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے بھی جد اعلیٰ تھے۔ اس لحاظ سے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم حضرت خدیجہ ہم جد تھے۔ حضرت خدیجہ کی والدہ کا نام فاطمہ بنت زیدہ تھا۔ ان کے والد محترم کا اسم گرامی قبیلت تھا، جو اپنے قبیلے اور خاندان میں انتہائی عزت و احترام کے مالک تھے اور مکہ میں آ کر مقیم ہو گئے تھے۔ مکہ ہی میں شادی کی۔ حضرت خدیجہ عام الفیل کی 15 سال قبل پیدا ہوئی۔ عام الفیل سے 15 سال قبل پیدا ہوئیں۔ ابتدائی سے بلند کردار اور حسن اخلاق کی حامل تھی، چنانچہ بہترین اوصاف سے بہرامند تھی، اس لیے طاہرہ کے لقب سے مشہور ہوئیں۔ ان کی کنیت ام ہند تھی۔ باپ نے اپنی اس بیٹی کی شادی کے لیے ورقہ بن نوفل کا انتخاب کیا، جو ایک باکمال شخص تھے اور توریت و انجیل کے بہت بڑے عالم تھے، لیکن کسی وجہ سے ان سے شادی نہ ہو سکی تو ابو حالہ بن بنات تمیمی سے نکاح کر دیا گیا۔ ابو حالہ کے بعد عتیق بن عبد مخزومی کے عقد میں آئیں۔ بعد ازاں عتیق بھی وفات پا گیا تو سیفی بن امیہ سے نکاح ہوا۔ سیفی حضرت خدیجہ کے چچا کے بیٹے تھے۔ نکاح سے تھوڑا عرصہ بعد سیفی بھی انتقال کر گئے تو حضرت خدیجہ بیوہ تھی، باپ بھی فوت ہو چکے تھے۔ حضرت خدیجہ کا ذریعہ آمدنی تجارت تھا، لیکن باپ اور شوہر کی وفات کے بعد ان کا کوئی محافظ اور نگران نہ تھا، اس لیے سخت پریشانی میں مبتلا تھی۔ تاہم سلسلہ تجارت باقاعدہ جاری تھا اور اپنے عزیزوں کو معقول معاوضہ دے کر ان کے ہاتھ مال تجارت بھیجتی تھی۔ ان دنوں قریش کے تجارتی تعلقات زیادہ تر شام سے تھے اور حضرت خدیجہ کا مال تجارت بھی شام ہی میں جاتا تھا۔ مکہ معظمہ میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اس زمانے میں امین کے لقب سے مشہور تھے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم کے اخلاق حسنہ، صدق و عدالت، راست بازی و معاملہ فہمی، دیانت و امانت اور نجابت و شرافت کا بہت چرچا تھا اور تمام لوگ آپ کے مداح ثنا خواں تھے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم کے حسن معاملات کی شہرت سے متاثر ہو کر حضرت خدیجہ نے آپ کو پیغام بھیجا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم میرا مال تجارت لے کر شام چلے جائیں، جو معاوضہ دوسروں کو دیتی ہوں اس سے آپ کو دگنا دوں گی۔ حضرت نے خدیجہ کی یہ پیشکش قبول فرمائی اور حضرت خدیجہ کے غلام میسرہ کو ساتھ لے کر بصرہ تشریف لے گئے۔ واپس آ کر حساب کیا تو پہلے کی نسبت دگنا منافع ہوا۔ حضرت خدیجہ کے مال و دولت اور علو و اخلاقی کی بنا پر بہت سے لوگ ان سے نکاح کے متمنی تھے، مگر وہ کسی پر رضامند نہ تھی۔ جب انہوں نے حضرت صلی اللہ علیہ وسلم کو قریب سے دیکھا تو آپ کے اخلاق عالی اور اعمال حسنہ سے نہایت متاثر ہوئی اور اپنی خادمہ نفیسہ بنت منیہ کی معرفت پیغام نکاح بھیجا، جو آپ نے منظور فرما لیا۔ حضرت خدیجہ کے والد خویلد بن اسد حرب الفجار میں وفات پا چکے تھے، اس لیے آپ کے چچا عمرو بن اسد، جو آپ کے سرپرست بھی تھے، ولی مقرر ہو گئے۔ شادی کی تاریخ مقرر ہوئی۔ تاریخ میں ان پر حضرت خدیجہ نے اپنے اعضاء کو بلا لیا اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اپنے قریبی رشتہ داروں کو لے کر خدیجہ کے گھر پہنچ گئے۔ حضرت کے اقرباء میں ابو طالب اور حضرت حمزہ آپ کے ہمراہ تھے۔ حضرت ابو طالب نے خطبہ نکاح پڑھا اور عمرو بن اسد کے مشورے سے 500 طلائی مہر مقرر ہوا۔ یہ حضرت کے بعد سے 15 سال قبل کا واقعہ ہے۔ اس وقت حضرت خدیجہ کی عمر 40 برس کی تھی اور حضرت 25 برس کے نوجوان تھے۔ نکاح سے 15 برس بعد جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم 40 برس کی عمر کو پہنچے تو اللہ کی طرف سے خلعت نبوت سے نوازے گئے۔ بیوی کی حیثیت سے قدرتی طور پر آپ صلی اللہ علیہ وسلم نے پہلے حضرت خدیجہ ہی کو دعوت اسلام دی اور انہوں نے تمام لوگوں سے پہلے قبول اسلام کا شرف حاصل کیا۔ حضرت خدیجہ رضی اللہ عنہا نے حضرت کی نبوت کی صرف تصدیق ہی نہیں کی
बल्कि इब्तदाई इस्लाम ही से वो आपकी सबसे बड़ी मददगार थी। आगाज़ इस्लाम में मुखालफीन इस्लाम जो आपको मुब्तलाए मसाइब करने से कुछ झिझक महसूस करते थे, उसकी बड़ी वजह हज़रत खदीजा का ज़ाती असर और रसूख था। उन्होंने आपसे कहा था कि आप घबराइए नहीं, अल्लाह ज़रूर आपकी मदद करेगा। जब कुफार व मुशरिकीन ने आपको अज़ियतें पहुँचाना शुरू की तो खदीजा आपको तसल्ली देती थी। नबूवत के 7वें साल कुरैश ने हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और आपके ख़ानदान को शाह अबी तालिब में महसूर किया तो हज़रत खदीजा भी आपके साथ थी। इशाअत इस्लाम के बाब में हज़रत खदीजा हज़रत के मशीर थी। उन्होंने ज़माना जहलियत में भी बुत परस्ती नहीं की। वो अपनी दौलत व सरबत से हज़रत की इमदाद करती थी। उनके मकाम व मर्तबा का यह हाल है कि एक दफ़ा हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कहा कि खदीजा बर्तन में कोई चीज़ ला रही है, आप उन्हें अल्लाह का और मेरा सलाम पहुँचा दें। हज़रत खदीजा जब तक ज़िंदा रहीं हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दूसरी शादी नहीं की। उनकी वफ़ात के बाद हज़रत का ये दस्तूर था कि जब कोई जानवर ज़बह करते तो उनकी सहेलियों के घर गोश्त पहुँचाते। हज़रत का इरशाद है कि जब लोगों ने मेरी तकज़ीब की तो खदीजा ने मेरी तस्दीक की। जब लोग काफ़िर थे वो इस्लाम लाई। जब कोई मेरा मददगार न था उन्होंने मेरी मदद की और मेरी औलाद उन्हीं से हुई। हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ निकाह से 25 बरस बाद तक ज़िंदा रहीं, जिनमें से 15 बरस कबल अज़ नबूवत के हैं और 10 बरस बाद अज़ नबूवत के। वो 11 रमज़ानुल मुबारक सन 10 नबवी को हिजरत से 3 साल कबल 64 साल 6 माह की उम्र पाकर फौत हुई। उस वक्त नमाज जनाजा का शरई हुक्म नाफज नहीं हुआ था, लिहाजा इसी तरह दफन कर दिया गया। हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुद उनकी कब्र में उतर कर अपने इस सबसे बड़े अहम हमदर्द को अल्लाह के सुपुर्द किया। हज़रत खदीजा की कब्र हजून में है और ज़ियारत का अवाम ख़ास में है। हज़रत खदीजा के साल वफ़ात को हज़रत आमुल हज़न गम के साल से ताबीर करते थे। हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा से जो औलाद हुई उसकी मुख्तसर तौर पर तफसील ये है। हज़रत खदीजा के पहले शोहर अबू हाला से हाला, तहर और हिंद पैदा हुए। ये तीनों भाई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबी हैं। हाला बिनते खदीजा का जिक्र सही बुखारी में भी आया है। तहर को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक रबा यमन का हक़ मुकर्रर कर दिया था। हज़रत के वसाल तक ये बदस्तूर वहाँ हुक्मरान रहे। उनकी हुकूमत में अक और अशएरीन के कबीले भी थे शामिल थे, जिन्होंने हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसाल के बाद यमन में सबसे पहले इर्तिदाद इख्तियार किया। हज़रत अबू बकर सदीक़ ने तहर को उनसे लड़ाई का हुक्म दिया था और तहर ने मसरूक बिन अजद हाकिम अईत में उन पर फौज कशी करके इस फितने को ख़त्म कर दिया था और उन पर फतह हासिल की थी। इस वाक़या से मुतल्लिक़ तहर ने एक नज़म भी कही थी। हिंद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रबीब और परवरदे थे। ये जंग जमल में हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु के तरफदार थे और उस जंग में शहीद हुए। हिंद नहायत वसीह व बलीग थे और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसाब के तौर से मशहूर थे। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का हुलिया मुबारक इंतहाई फसाद और सेहत से बयान फरमाते थे। हिंद के एक बेटे का नाम भी हिंद था, जिनका इंतकाल बसरा में हुआ। रवायत है कि इन दिनों तौन की बीमारी ज़ोरों पर थी और तमाम लोग अपने अपने मर्दों की तजहीज़ व तकवीन में मसरूफ़ थे। उनका जनाजा उठाने वाले सिर्फ 4 आदमी थे। बसरा की एक औरत ने यह मंजर देखा तो चला कर कहा, वाह हिंद बिन अंदा विब्न रबीब रसूलुल्लाह। लोग औरत की दर्दनाक आवाज़ से इंतहाई मुतासर हो गए और अपने अपने मुर्दों को छोड़कर हिंद के जनाजे में शरीक हो गए और दिन भर तमाम बाज़ार बंद रहे। हज़रत खदीजा के दूसरे शोहर से एक लड़की पैदा हुई, उसका नाम भी हिंद था। तीसरे शोहर सीभी से एक लड़का हुआ जिसका नाम मोहम्मद था। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से 6 बच्चे पैदा हुए, 4 साहबजादियाँ और 2 साहबजादे। एक हज़रत कासिम जो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सबसे बड़े बेटे थे, उन्हीं के नाम पर आपने अपनी कुनियत अबुल कासिम रखी। कासिम सखर सनी में मक्का मुकरमा में फौत हो गए थे। दूसरी औलाद हज़रत ज़ैनब थी। तीसरे हज़रत अब्दुल्ला थे जो ज़माना नबूवत में पैदा हुए और तैयब और ताहिर के लक़ब से
मलकब हुए, उन्होंने भी बहुत कम उम्र पाई। चौथी हज़रत रुकी और पाँचवीं हज़रत उम्मे कलसूम थी। हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा से रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सबसे छोटी साहबजादी हज़रत फातिमा तो ज़हरा थी, जिनके फ़ज़ाइल व मनाक़ब हदीस और सैर की किताबों में मज़कूर है और जिन्हें ये शरफ़ हासिल है कि उनसे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सिलसिला नस्ल चला और दुनिया में फैला। हज़रत फातिमा रज़ी अल्लाह अन्हा की औलाद के अजीम शान वाक़यात से तारीख़ के सफ़हात भरे पड़े हैं। सदक़ अल्लाहुल अज़ीम। उम्मीद है कि ये बयान आपको बहुत पसंद आया होगा। अगर पसंद आया हो तो सब्सक्राइब, लाइक और शेयर करना ना भूलिएगा। अल्लाह ताला आपका हामी नासिर हो। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।